हेलो हेलो मंच पर अभी उपस्थित बानी गिरजा नारायण जी जे हमार बड़ा भाई गुरु कहीं पिता कहीं नंबर 2 पर बानी रविजय पांडे जी। यहाँ से भी सीखे जाने के बहुत अवसर मिलल। जीवन में बहुत खाता नागा भइल बाकी तबो भी जीवन बरकरार बा। जरूर सबके टूटल फूटल भाषा में एगो दूगो गीत गावे के पड़ता। पी के डेंजर भइल बा कि पी के डेंजर बा। पी के डेंजर बा ए गिरिजा नारायण बद्री संजय गुडू के बधाइया। गिरिजा नारायण बद्री संजय गुडू के बधाइया। ए आवाया बोलो ना हो बाबा टूट ना हो गोपाल पांडे के तरफ से तमाम मंच पर मंचासीन कलाकार के बहुत रुपया के पुरस्कार से पुरस्कृत के बनी। सोखा बाबा का आशीर्वाद रही तो हमारा बुझाता जो गोपालो बाबा के साटा फेल ना करी। देखी ये प्रोग्राम कुछ ऐसे तैसे में फेल रहे बुझाई जे हो ना पाई। ये प्रोग्राम करे खातिर बक्सर से आई बड़ी जा गायिका हमनी के तय प्रोग्राम से कट गई रही जा तो का हर जाबा नरियर ना गिरल अमरुधिये गिर गई। तो संजोग के बात देखी जेकरा से दर्शन प्रसन्न लिखल बा ओकरे से होई, जेकरा से ना लिखल रही ओकरा से ना होई। आज सोहर मंगल के गीत बा महोत्सवे उहे चलता। भगवान कृष्ण के प्रथम राष्ट्र में केहू के घरे लड़का हुई चाहे अमीर के चाहे गरीब के भगवान कृष्ण के ही स्वर गवाई, भगवान राम के ही स्वर गवाई। तनी हारमोनियम किनारा हटा तने हाँ ईंटो पत्थर तनी हटा दी सबे। हारमोनियम साइड पर हेलो हेलो स्टैंड हटाओ हटा देवे के बा।